मटियारी शहीद सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ मटियारी प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। निजी टीवी डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अब्दुल गफ़ूर अदा भाऊ मेमन जी अॻवानी में हिकु ॿीहर एहतिजाज रिकॉर्ड करायो वियो, जॾहिं त एहतिजाज में ज़िले मटियारी जे सहाफ़ी बिरादरी, सियासी समाजी मज़हबी अॻवाननि शहरियुनि शिरकत करे सख़्त नारेबाज़ी कई। एहतिजाजी मुज़ाहिरे में अॻवाननि चयो त 300 ॾींहनि खां मथे अरिसो गुज़रण बावजूदि बि शहीद सहाफ़ी जान मोहम्मद महर जा क़ातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। जान मोहम्मद महर हक़ ऐं सच लिखंदड़ ग़रीब मिस्किन मारोड़नि जो आवाज़ हुयो। जान मोहम्मद महर जो क़त्ल इंसानियत जो क़त्ल आहे, शऊर जो क़त्ल आहे, सहाफ़त जो क़त्ल आहे। कलमकार खे क़त्ल करे सचाई जे आवाज़ जो क़त्ल कयो वियो आहे। हुननि चयो त सिंध हुकूमत ऐं आला इख़्तियारनि खां मुतालबो था कयूं त जल्द खां जल्द शहीद जान मोहम्मद महर जा क़ातिल गिरफ़्तार कया वञनि, सहाफ़ी बिरादरी समेत संदसि वाट्सन में वधंदड़ बेचैनी ख़त्म कई वञे ऐं कलमकारनि सां इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो ॿीहर वसी कयो वेंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।